जो है एमे प्रीवियस, ओकर वीडियो ला एक व्यक्ति ह अपन आईडी में अपलोड करके, थिएटर से ओला कॉपी करे रहिस हे, अपलोड करके वो ह यूट्यूब में डाल दे रहिस हे। 7 नवंबर के रिलीज होए फिल्म एमे प्रीवियस एकेच डेट म ये फिल्म हर सोशल मीडिया में लीक हो चुकिस हवे। दूसर के चीज के, दूसर के प्रॉपर्टी, ओकर प्रॉपर्टी ले नुकसान काबर पहुंचात हो? इतना मतलब देख नहीं पाए कि 2 घंटा तक कोई एक पिक्चर को शूट कर रहा है। होता है ये कभी कभी, ऐसे होथे कभू कभू कि टाकीज में चलत रहिथे और कतका आदमी रहिथे, भरे हुए टाकीज, तो कोन आदमी कहाँ मोबाइल में रखे, सब आदमी के हाथ में मोबाइल रहिथे, कोन कोन ला देख डारबे त कैसे कर डारबे पता। फिल्म इंडस्ट्री के तमाम हस्ती मन वहां पर पहुंचिन, फिल्म डायरेक्टर, निर्माता मन सबो झन वहां नाराजगी जताते हुए पहुंचिन। जेन भी व्यक्ति मन ऐसन गैर कानूनी विधि से एमन ऐसे फिल्म के कॉपी करके यूट्यूब चैनल में डालिन हे, ओमन के खिलाफ एफआईआर दर्ज कराए बर। जैसे तैसे करके ये फिल्म लीक हो गया था सोशल मीडिया में, जिसका भी यूट्यूब चैनल में था उसको रिमूव कर दिया गया है। लेकिन अब जो व्यक्ति ऐसा काम किया है, वह व्यक्ति के साथ में क्या कार्रवाई किया जाएगा, क्या सजा होगा उसको? नमस्कार, मैं हूं समीर, आप लोग देखना शुरू कर चुके हैं सीजी की खबरी। आज हम लोग छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में बात कर रहे हैं, तो छत्तीसगढ़िया में ही गोठियाएंगे। संगवारी मन, ये घटना हर बहुत दुखद के बात हवे, काबर कि हमहू हर ये फिल्म ला यूट्यूब में थोड़ा कुन देखेन, हमन के काफी बुरा लगिस, हमन एमे कमेंट भी करेन, भाई ते जेन भी काम करत हस बहुत गलत हवे, तोर साथ कड़ी कार्रवाई भी करे जा सकत है, ये फिल्म के अभी भी डिलीट कर दे, तोर पास वक्त है अभी भी, कह के देखेन, लेकिन शायद ओके कुछ फर्क नहीं पड़िस हवे। अउ आज के डेट में देखत हव ओकर ऊपर एफआईआर दर्ज भी हो चुकिस हवे। अउ आप मन देख ही सकत हव लापरवाही का नतीजा, वो व्यक्ति शायद वो मंदबुद्धि है, अभी पढ़े लिखे है या फिर कुछ भी है, हमन के एतेक का तो पता नहीं है, लेकिन दूसरे झन के फिल्म ला ओहर रिकॉर्ड करके सेम टू सेम कॉपी करके ओहर अपन यूट्यूब चैनल में डाले है। वो व्यक्ति के साथ कड़ी कार्रवाई तो करे ही जाही, काबर कि पुलिस मन के हाथ में अब जा चुकिस हवे। वो व्यक्ति जहीं भी रही, कहीं भी रही, ओके खोज निकाले जाही, ओकर साथ में कड़ी कार्रवाई करे जाही। चला, आप मन के बहुत पहले कर एक ठन घटना के बतावत हूँ, अगर आप मन के मोर वाणी ऊपर भरोसा नहीं होय तो। राजा छत्तीसगढ़िया फिल्म, ये फिल्म रिलीज होए काफी साल हो गिस हवे। ये फिल्म हर जब रिलीज होए रहिस तो एहू फिल्म के साथ में ऐसे गैर कानूनी तरीका से एला चोरी करके डाले गे रहिस यूट्यूब में। वो व्यक्ति आज जेल में हवे, आज तक जेल में हवे, आप मन के यकीन नहीं होही। 2015 में हमन एक फिल्म रिलीज करेन राजा छत्तीसगढ़िया, ओ समय में भी हमन जा करके बहुत बार शिकायत करेन और बाद में ओखर खिलाफ एफआईआर भी दर्ज होए रहिस हे और बहुत दिन तक कानूनी लड़ाई भी लड़े रहेन हमन। नहीं, तो हस झन में भी हुए हैं। हाँ, हस झन पगली फंस जबे के टाइम पे भी हुए हैं। गिरफ्तार है वो लड़का, अंदर है। वो लड़का अंदर है। जेन भी व्यक्ति मन ऐसे करथो, सिनेमा घर में जाथो, फिल्म देखे के बहाने वहाँ फिल्म ला रिकॉर्ड करथो अपन फोन से और अपन यूट्यूब चैनल में डालथो, ऐसन कामचोर व्यक्ति मन ला एक बात मैं जरूर कहना चाहूँ, अगर आप मन यूट्यूब ही करना चाहत हो तो खुद कर कंटेंट ला डालो, दूसरे झन के कॉपी काबर करथो? दूसरे झन के फिल्म ला उठा के डाले से आप मन के का फायदा? एक ना एक दिन ये बात हर पता चलिए जाही, आप मन के चैनल भी रिमूव हो जाही, आप मन के स्ट्राइक पड़ही, बहुत कुछ पड़ सकत हे। जेकर सेती आप मन बिल्कुल सावधान हो जाओ। अगर आप मन यूट्यूबर ही बनना चाहत हो तो खुद के कंटेंट ला क्रिएट करो भाई। एमे प्रीवियस एकेच डेट मा ये फिल्म के अतेक सुघर बनाए गए हे, पूरा पारिवारिक फिल्म है, फिर भी जेन पब्लिक दर्शक मन देखत है यूट्यूब में, ओमन के कमेंट ला भी हमन थोड़ा बहुत पढ़ेन कि ओमन कहत रहिन कि चल भाई, हमन के 2-3 दिन में ही फिल्म देखे बर मिल गिस, ये अच्छा बात हवे, ऐसे कहत रहिन। लेकिन एमन ये बात ला नहीं सोचत है, जेन निर्माता हर ये फिल्म में उतना पैसा लगाइस हवे, ओके का फायदा होही यार, ओकर तो उतना बड़े नुकसान हो गिस। 3-4 लाख आदमी मन देख लें तो समझ सकत हो आप मन, 3-4 लाख आदमी मन सिनेमा घर में नहीं जा पाही। जेमन सिनेमा चाहइया मन हवे, ओमन तो बिल्कुल नहीं जाही, काबर कि ओमन यूट्यूब में ही फिल्म देख पारिन हे यार, तो ओमन बड़े पर्दा में देखे बर काबर जाही? जेन शख्स भी ऐसा काम करिस हवे, वो शख्स के साथ तो सजा होना ही चाहिए। हालांकि 3 साल के ही जेल होए, लेकिन होना ही चाहिए। तब तो लोगन मन जाके बुद्धि आही कि दूसरे झन के कॉपी करना कितना रिस्क हो सकत है, कितना बड़े जुर्माना हवे, जुर्म हो सकत है। जेन व्यक्ति मन ऐसन काम करे हो, दूसरे झन के सिनेमा ला आप मन सेम टू सेम कॉपी करके, रिकॉर्ड करके अपन यूट्यूब चैनल में डाले हो, वो व्यक्ति मन खास तौर पर ये वीडियो में देखत हो तो ध्यान बिल्कुल देवो। आप मन के एगो जरूरी बात बतावत हूँ, काबर कि आप मन ऐसे फिल्म ला शूटिंग करके डाले हो, आप मन के ऊपर 50 लाख तक कर दंडीय कराया जा सकत है, आप मन के जुर्माना छुटवाया जा सकत है, आप मन के 3 साल या फिर 6 साल तक के आप मन के जेल में भी राखे जा सकत है। एमे प्रीवियस एकेच डेट मा ये फिल्म के कलाकार एवं निर्माता जर खुद हवे, फिल्म में लीड भी करिस हवे। ये कलाकार का बोलत हे, ऐसे फिल्म ला चोरी करके डालिन हे वो शख्स मन के ऊपर में, राज वर्मा। तो आप मन भी देखो वीडियो क्लिप के झलक ला। मैं केवल अपील कर सकता हूँ, जैसे मैं पहले भी कहे हूँ, एसोसिएशन मोर साथ है, बात में खुशी है मोला, सब साथ में खड़े हैं अभी जो हो है तेकर लिए। लेकिन मैं यही बोल सकत हूँ कि मैं तो दर्शक मन से ही बोल सकता हूँ ना भाई, मैं तो मेकर हर, मैं का बोलूँ ज़्यादा कि कम से कम ये चीज़ ला दर्शक मन ला सपोर्ट नहीं करना चाहिए। यूट्यूब में आगे वो अगला डाल दिस, ओकर पर कानूनी कार्रवाई होही, लेकिन आप मन हा ये मोबाइल में शूटिंग हो हे तेला अपन मोबाइल में देख के का मनोरंजन कर ली? मैं आप बड़े पर्दा मन बर, आप मन बर पिक्चर बनाए हों, अतका मेहनत करे हों। सिनेमा में जाओ यार, 100 रुपया दे के पिक्चर देखे में आप मन ला दर्द होवत हे। छत्तीसगढ़िया के बात करथो, छत्तीसगढ़ी के बात करथो, अतना सुंदर पारिवारिक पिक्चर बनाए हों, कतना मेहनत लगे, साल भर से मेहनत करत हूँ मैं पिक्चर बर। तो आप मन ऐसे मोबाइल में देखत रहो पिक्चर ला, बात केवल पैसा के नहीं है, बात आप मन के सोच के। आप मन का ऐसे मोबाइल में देख करके छत्तीसगढ़ी पिक्चर ला एंजॉय करहू का? अगर ऐसने करहू त कौन प्रोड्यूसर पैसा लगा पाही? अगर रेवेन्यू नहीं आही तो कौन प्रोड्यूसर पैसा लगा पाही? फिर आपे मन शिकायत करथो कि भैया कम बजट में पिक्चर बनाथो, तुम्हर के पिक्चर अच्छा नहीं रहा है। कहाँ ले अच्छा रही? इस टाइप की हरकत अगर छत्तीसगढ़िया दर्शक करही तो कहाँ ले अच्छा रही? तो मोर तो अपील छत्तीसगढ़िया दर्शक मन से कि ऐसने जेमन वीडियो डालथे ना, तो बकायदा आपे मन ला उही में ले कंप्लेंट कर देना चाहिए। ये छत्तीसगढ़िया दर्शक मन के जिम्मेदारी है। बाकी जो कार्यवाही है, डेफिनेटली मैं बोलता हूँ, जे करे हरकत ओकर ऊपर होना चाहिए। राज वर्मा के बात हर बिल्कुल सही हवे, काबर कि ओमन भी तो उतना पैसा खर्च करके फिल्म बनाइन हे, ओमन सिनेमा घर में दर्शक मन के दिखाए बर लगाइन हे, दू पैसा कमाए बर लगाइन हे। ओमन दू पैसा कमाही तबे तो यार अगला फिल्म बनाही। छोटा सा फिल्म इंडस्ट्री है, सबो जन सपोर्ट नहीं करिहो तो कहाँ से आगे बढ़ही? ये बात ला भली भांति पब्लिक दर्शक मन के समझना चाहिए। जबकि ये फिल्म सिनेमा घर में रिलीज होइस हे, तो ये फिल्म के अपन यूट्यूब चैनल में देखना नहीं चाहिए। भले आप मन यूट्यूब में देखत हो, थोड़ा कुन देख लो, ओके सपोर्ट मत करो, उल्टा ओमन के गरिया के चल देवो। अगर आप मन के देखना ही मन है तो आप मन सिनेमा घर में चले जाओ। अगर आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला सपोर्ट नहीं करहू तो फिल्म इंडस्ट्री या फिर छत्तीसगढ़ के जो बात है वो कहाँ आगे बढ़ही, ये इंडस्ट्री कहाँ से आगे बढ़ही? भाई, सिनेमा घर में कोनो हजार हजार रुपया के टिकट नहीं है, आप मन के 100 रुपया में मिलथे। अगर आप मन देखना ही चाहत हो तो नजदीकी के सिनेमा घर में चले जाओ। अगर दूर भी पड़त है तो एक दिन के लिए अपन काम धाम ही छोड़ के चले जाओ, इतना मन है तो। लेकिन यूट्यूब में बिल्कुल मत देखो यार। हालांकि आप मन यूट्यूब में बिल्कुल देखो, लेकिन ये फिल्म जब यूट्यूब में अपलोड किए जाही तब आप मन देखियो। अभी सिनेमा घर में फिलहाल बर ला पैसा कमाए बर रिलीज करे गे हे, ओमन दो पैसा कमाए बर यहाँ फिल्म लगाइन हे, तो ओमन के कमाए देवा भाई। जाने माने फिल्म डायरेक्टर मनोज वर्मा भी ये बात ऊपर अपन राय रखिस हवे। एकर साथ साथ में सतीश जैन भी ये बात पर काफी भड़किस हवे। एमन का का बोलत हे ये कलाकार, ये दिग्गज मन, एमन कर बात ला आप मन भी देखो। दूसर की चीज के, दूसर के प्रॉपर्टी, ओकर प्रॉपर्टी ले नुकसान काबर पहुंचात हो? इतना मतलब देख नहीं पाए कि 2 घंटा तक कोई एक पिक्चर को शूट कर रहा है। होता है ये कभी कभी, ऐसे होथे कभू कभू कि टाकीज में चलत रहिथे और कतका आदमी रहिथे, भरे हुए टाकीज, तो कौन आदमी कहाँ मोबाइल में रखे, सब आदमी के हाथ में मोबाइल रहिथे, कौन कौन ला देख डारबे त कैसे कर डारबे पता। तो ऐसे जरूरी नहीं है कि हर टाइम पे आप ओला लगा करके देख सको और ये कर सको, लेकिन चीज़ ये है कि आदमी तक ये बात पहुँचे कि अगर आप मन ऐसे करत हो तो ये सीधा सीधा IT के तहत एक अपराध है, आप ला आर्थिक जुर्माना अउ जेल दोनों हो सकत है। प्रीवियस एक डेट में ये फिल्म के बारे में बताया जात है, जेन व्यक्ति हर प्रॉपर 2 घंटा तक और शूट करिस हवे सिनेमा घर में और हर वो फिल्म के यूट्यूब में अपलोड कर देइस हवे, जेला देख देख के कई झन निकाल निकाल के कम से कम 20-25 झन ओमन अपन अपन यूट्यूब चैनल में अपन आईडी में डालिन हवे। तो समझ सकत हो आप मन फिल्म निर्माता के कितना बड़े झटका लगिस होही, कितना बड़े नुकसान होइस होही। राज वर्मा के कहे के अनुसार ओके पता नहीं रहिस कि पहले यूट्यूब में वो फिल्म के अपलोड किए जाथे, जेकर बाद सिनेमा घर में रिलीज करे जाथे, ऐसे कहत हे। हालांकि ये बात ओके पता नहीं रहिस होही, लेकिन अब पता लग चुकिस हवे। जेन जेन व्यक्ति मन ऐसे डालिन होही, भली भांति ओमन कर यूट्यूब चैनल से ये फिल्म के रिमूव कर दिए गए हे। अब ऐसे करिन हवे, वो व्यक्ति मन के ऊपर में कड़ी कार्रवाई भी होही। आप मन बिल्कुल तैयार रहो रे भाई मन, आप मन ऐसे घिनौना काम करे हो तो आप मन के भुगतना भी जरूर पड़ही। एमे प्रीवियस एक डेट में ये फिल्म के जाने माने हस्ती कलाकार आराधना साहू, जौन की आप मन भी जानत हो धनेश साहू के ओकर लवर लवर कुछ रखथे यार, ये बात हर खुलासा हो रही सोशल मीडिया में, तो और बहुत कुछ बोलिस हवे, ओकर लाइफ हस्बैंड, ओकर फ्यूचर हस्बैंड, ऐसे वैसे कह के। तो अगर आप मन ये वीडियो देखना चाहत हो तो आप मन बिल्कुल आई बटन में देवत हो लिंक, आप मन जाके बिल्कुल देख लेवो। अगर आप मन ये फिल्म के बारे में और कुछ जानना चाहत हो या फिर आप मन के एकर फुल डेडिकेट वीडियो चाहिए तो आप मन बिल्कुल कमेंट के सेक्शन में बताओ। आप मन बर मैं फुल एगो डेडिकेट वीडियो बनाए के कोशिश करहूँ और आप मन के बीच में प्रेजेंट करे के कोशिश करहूँ। जेन व्यक्ति मन ऐसन काम करिन हवे, ओमन के साथ में ऐसन का सजा होना चाहिए, ये बात ला आप मन कमेंट के सेक्शन में बताओ। अगर आप मन के आज के छोटे से खबर अच्छा लगिस होही तो लाइक करो, चैनल में नवा विजिट करे हो तो सब्सक्राइब कर लेवो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।